नमस्कार। मिलेट को सबुदिन खाद्य नबार प्रयास रे आज सुआ खीरी स्वागत करुच्ची आपण को खांटी ओडिया रोसई रे। बस 30 मिनिट आधा घंटा रे आपनकर रेडी हे जिवो। तो आसंतु आरंभ करिबा। 1/4 कप एटी सुआ चावल नउची आ ताको हमें परिष्कार करी धोई नउची। 3-4 धुआ करी परिष्कार करी नबा हमर एई सुआ चावल को। एबे परिष्कार सुआ चावल को गोटे साइड रे रखी नबा 10 मिनिट पाई। एबे गोटे गरम पतिला रे आधा चम्मच घियो दउची। घियो जेमिति जळी न जाए संगे संगे आंच धीर कर दबा, कारण घियो जळी गले हमर खीरी रो स्वाद बदले जिवो। 2टी लवंग धीर जाळ रे मु एथिरे देई दउची। एबे एई पतिला रे हमर भिजे रखी दिबा सुआ चावल देई दबा। धीर जाळ रे अल्प समय पाई आमे एई सुआ चावल को लवंग आ घियो सहित संतुली देले खीरीटी आमर बड़ स्वादिया हो बासना युक्त हेब। एठी 1 लिटर ओमफेड क्षीर मुझे देदेवी आधा कप पानी एथिरे दे दोची। एबे आंचटी बढ़ई दबा। एबे भल भाबे चामच रे गोळेई नबा। चावल को क्षीर सहित भल भाबे मिसई दबा जेमिति तळे लागि न जाए हमर सुआ चावल। 1 फुट आसीगला। एबे आंच आमे धीर करी नबा। ये चम्मच को या उपरे आमे एठी छाड़ी दबा। या द्वारा उतुरिबो नाई, क्षीर बाहर को जीवो नाई। 10 मिनिट धीर जाल रे को छाड़ी दबा सिझिबा पई आ मझिरे मझिरे चलई नउथबा। एबे देखंतु हमर सुआटी भल भाबे क्षीर सहित सिझी गलानी। आपण जदि आम चैनल रे नुआ ए चैनल टी को सब्सक्राइब करी बेल आइकन दबाई दियंतु नुआ नुआ वीडियो अपडेट पाई। खीरीटी को बेसी स्वादिया करिबा पई एई जगह रे मु एठी 1/4 कप क्षीर गुंड बा मिल्क पाउडर एथिरे दे दोची। भल भाबे ए मिल्क पाउडर को आमे खीरी सहित गोळेई नबा गोटे चम्मच रे जेमिति गुंड हमर भल भाबे मिसी जाए। गुंड मिसी गला परे 1/4 कप चीनी एथिरे देई धीर जाल रे आमे एको टिके चलेई नबा। चीनीटी मिसी जिवो जेमिति तळे लागि न जाए। चीनी हमर मिठा आपण को पसंद हिसाब रे करिवे। खीरी रे एबे 5 मिनिट धीर जाल रे रांधिबा पई छाड़ीबा। खीरी को मझिरे मझिरे गोळेई नउथबा जेमिति तळे जळी न जाए। खीरी रे एबे मिठा पड़ी गलानी आ प्रोटीन रो मात्रा भी बढ़ी गलानी, तेणु गोळेइबा निहाती दरकार। पूरा टिप्स को जदि फॉलो करचोंते खूब स्वादिया खीरी हे जिवो आपनकर। खीरी एबे भल भाबे हमर पूरा सिझी गलानी आ स्वादिया भी हे गलानी। एबे ए खीरी को हमें गोटे साइड रे ओल्हे दबा। गोटे चम्मच घियो हमें गरम करी नबा गोटे छोटो पैन रे। एठी हमें नबा 1/4 कप कटा हमें नहीं जिबा। एठी आलमंड बा बादाम निज मनपसंद ड्राई फ्रूट्स एथिरे दे भाजी देबे। आ भाजी देले हमर स्वादिया हे जिवो ड्राई फ्रूट्स टी आ खीरीटी भी। एबे भजा हे गलानी आलमंड हमें नहीं जिबा। खीरी ऊपर हमें एबे ढाली दबा। खीरी ऊपर जेते गरम गरम जिनस ढला हबो खीरीटी सेते गाढ़ा हे जिवो। एबे 2 चम्मच चीनी हमें से पैन रे गरम करिबा। जे पर्यंत रंग न आसीची धीर जाल रे हमें चले। वीडियो टी को लाइक करिबा भूलिबेनी। कमेंट करि नेबे केमिति लागिला बने खाइ साला परे खीरीटी। एबे हमर चीनी रो रंग धीरे धीरे बदलुची। चीनी पूरा पतला ही गलानी, किंतु आ टिके करिबा आ चेक करूथबा जालिबा को दबानी, कारण जदी चीनी जळी जाए हमर खीरी रो स्वाद बदली जिवो। एबे रेडी हे गला देखंतु। ए स्टेज रे यही गरम गरम चीनी को हमें या ऊपरे दे दबा, जे स्वाद संगे संगे रंग भी बदले दबो आमर खीरी रो। एबे किछि गरम मसला गुंड करिबा। 4टी गुजराती आ टिके जायफल गुंड करी पत्थर रे फ्रेश कुटी एथिरे दे दोची। एबे भल भाबे गोळेई नबा। खीरी को ठंडा करिबा पई छाड़ी दबा। जेमिति जेमिति खीरी ठंडा हबा सेमिति सेमिति से आ टिके गाढ़ा हे जिवो। खीरी के जदि पतला चाहती ताले आपण आउ आधा कप क्षीर एथिरे दे पारिबे। आधा घंटा भितरे गुणकारी आउ स्वादिया मिलेट सुआ खीरी प्रस्तुत हे गला। एमिति खा गुरुवार भोगरे लगांतु बा प्रथमाष्टमी रे करंतु। एमिति ड्राई फ्रूट्स आउ टिके कैरमेलाइज सुगार दे सजेई नियंतु आपनकर खीरी को। पुणी गोटे नुआ वीडियो नुआ रेसिपी नै मु आसीबी। लाइक आउ शेयर करिबा भूलिबेनी। धन्यवाद।